नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सेजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। आज लेके आए हंव संगवारी हो तिखुर के बर्फी के रेसिपी। तो जैसे कि अभी त्योहार के सीजन चलत हे, तो जन्माष्टमी आने वाला हे संगवारी हो, तो मैं लेके आए हंव जन्माष्टमी स्पेशल तिखुर के बर्फी के रेसिपी। तो एला बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो, बनाए में आसान हे, खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे। अउ शुद्ध फलाहारी होथे, व्रत उपास में खाए जाथे। तो देखव, एकर ले हंव मैं एक कटोरी तिखुर, मीडियम साइज के कटोरी हरे, तो एला मैं डाल दे हंव कटोरा में। तो मैं डालत हंव संगवारी हो एक गिलास के करीब पानी। तो पानी डाले के बाद में देख सकथो, जो भी गंदगी ना ऊपर आ गे हे। तो चलो फिर एक बार ऊपर के पानी ला निकाल देथन, अलग कर देथन। तो देखो, ऊपर में जो भी गंदगी ना, ओला इस तरीका से पानी ला ढाल लेना हे। ढाले के बाद में संगवारी हो, मैं आधा गिलास के करीब पानी मैं अउ डाल देथंव। अउ पानी डाल के एला आधा घंटा बाद छोड़ देथंव, ढक के रख देथंव। तो आधा घंटा हो गे हवय, देख सकथव आप मन ह, अउ तिखुर ह नीचे बैठ गे हवय अउ पानी पूरा ऊपर आ गे हे। तो ये पानी ला फिर से अलग कर देथन। तो मैं पानी ला अलग कर ले हंव। तो एकर ले हंव संगवारी हो, देख सकथव आप मन ह शक्कर। अब ए ह एक कटोरी भर के शक्कर हे। जे कटोरी में तिखुर नापे रहे ना, वही कटोरी में। अगर मीठा ज़्यादा खाना पसंद करथव संगवारी, तो थोड़ा बहुत अउ डाल सकथव, आप मन के ऊपर हे। तो मैं थोड़ा से पानी अउ डाल दे हंव। अब पानी डाले के बाद में एला अच्छा से घोल लेना हे, शक्कर ला भी अच्छा से घोल लेना हे। तो देखो, शक्कर ह बढ़िया से घुल गे हवय, सब चीज़ बढ़िया से मिक्स हो गे हे। तो आप मन जे बर्तन में बनाना चाहत हो संगवारी, ओ बर्तन में एला ढाल सकथो छन्नी लगा के। तो तरीका से छान लेना हे। तो छाने से जो भी गंदगी रहिथे संगवारी हो, कंकड़ वगैरह, वो मन ह निकल जाथे। तो देखो, छान ले हंव, उतना सारा गंदगी निकले हवय। तो एकर ले संगवारी हो, देख सकथव आप मन ह 1 कप दूध। अउ दूध ला संगवारी हो एकदम गरम गरम नहीं लेना हे, ठंडा दूध ला लेना हे। तो चलो फिर एला पकाना शुरू करथन। अभी एकर मैं गैस में चढ़ा दे हंव। अउ गैस के आंच ला संगवारी हो अभी मैं ह थोड़ा से फुल में रखे हंव। जब ये उबलना शुरू हो जाही, तब मैं ह कम में कर दे हंव। तो देखना, अब एकर में डाल दे हंव दो ठो इलायची। तो चम्मच ला लगातार चलाते रहना हे। तो गैस के आंच ला अब कम कर दे हंव संगवारी हो, देख सकथव आप मन ह उबलना शुरू हो गे हवे। अउ देख सकथव जल्दी से गाढ़ा हो जाथे एहा। अउ बिल्कुल भी एला छोड़ना नहीं हे, नहीं तो जल जाही। अउ चम्मच ला लगातार चलाते रहना हे। अउ देख सकथव आप मन ह कतना अच्छा से चमकत हे, शाइन करत हे। अब ये संगवारी हो, जैसे पेमुस बनाथन ना, वैसे ही लगथे। तो एकर मैं ह पहले से कढ़ाई में, थाली में घी लगा के रख दे रहे हंव। तो चलो फिर एला थाली में पलट लेथन। तो एला बढ़िया से एला फैला देबो, अच्छा से सेट कर लेबो। तो देखो, मैं ह थाली में बढ़िया से फैला ले हंव अच्छा से। अभी कर ले हंव मैं ह थोड़ा से काजू, बादाम अउ पिस्ता, तो एला ऊपर में डाल देथंव। तो एला ठंडा कर लेथन, ओकर बाद एकर बर्फी ला काट लेबो। तो ठंडा हो गे संगवारी हो, एला ठंडा होए में बिल्कुल भी समय नहीं लगे, जल्दी से सेट हो जाथे, मतलब 10-15 मिनट में सेट हो जाथे। तो एला अपन मनपसंद आकार में काट सकथव बर्फी ला। तो चलो फिर एला काट लेथन। तो एला मैं ट्रायंगल शेप में काट लेथंव। तो आज के वीडियो आप मन ला संगवारी हो थोड़ा सा भी अच्छा लगिस होही तो एक लाइक जरूर कर देहू संगवारी हो। अब लाइक करे में आप मन कंजूसी करथव। तो देखव, कतना अच्छा से हमर तिखुर के बर्फी बन के तैयार हे।